क्या हुई? ये देखो ये क्या है? तकरीबन 1-1.5 फुट की दूरी से इसको इस तरह से आपने स्प्रे करना है। तो मुझे गिफ्ट किया, मैं पहले तो आपका बहुत शुक्रिया अदा करता हूँ। अस्सलाम वालेकुम, वेलकम टू इम्तियाज नूर व्लॉग। उम्मीद आप सब ठीक होंगे, खैरियत से होंगे, बढ़िया होंगे। मेरे साथ आज आयशा मौजूद है मेरे स्टूडियो में और देखिए जी कितना प्यारा लग रहा है मेरा बच्चा, थोड़ी सा देखिए। अच्छा, तो आज मैं बनाने वाला हूँ एक हमारे बहुत ही मोहतरम है डीएसपी साहब, जो कि ट्रैफिक के हैं, लेकिन गुलबर्ग के अंदर उनका बड़ा अच्छा एक नाम है। ट्रैफिक में उन्होंने बड़ा काम किया है जबरदस्त किस्म का, और उनको हम खराज तहसीन पेश करेंगे क्योंकि ये ट्रैफिक के अंदर जो प्रमोट हुए हैं हमारे डीएसपी साहिबान, और उनका रिकॉर्ड बड़ा जबरदस्त है। उन्होंने ट्रैफिक को बड़ा जबरदस्त मैनेज किया हुआ है, और गुलबर्ग के अंदर और जहां जहां पे भी उन्होंने ड्यूटी की और जिन जिन लोगों के साथ भी ड्यूटी की, उनके साथ उनका एक नाम है। तो मैंने उनका जो पोर्ट्रेट बनाने के लिए, उनको जो खराज तहसीन पेश करने के लिए मैंने स्कॉलरशिप लगा ली है, और इसके ऊपर अभी जो उनकी ड्राइंग शुरू करते हैं और ड्राइंग के बाद उनकी कंप्लीट पेंटिंग बनाते हैं और स्केच बना के फिर उनको उनके पास लेके जाएंगे और उनसे उनके बारे में डिस्कस भी करेंगे। तो चलें शुरू करते हैं बगैर वक्त जाया किए। 1 hour later. तो अभी फाइनली मैंने कंप्लीट किया है। अभी ये एक जो है हमारे डिप्टी साहब जो हैं डीएसपी साहब फारूक रईस साहब, बड़े काबिल मोहतरम, उनका स्केच बेसिक ड्राइंग हमने कंप्लीट कर ली है। और बाहर मौसम हो गया है बड़ा कातिल, आपको थोड़ा सा व्यू करवाता हूँ। वो देखो जी, ये बारिश आपकी हल्की हल्की होने लग गई है। ये देखें जी, लाइट साइड से बारिश हो रही है और बाहर मौसम हो गया बड़ा अच्छा। जी बेटा क्या हुई? ये देखो ये क्या है? ऊपर पतंग उड़ रही है। ओ वाओ, अगर आप देख सकें तो ये मैं आपको दिखाता हूँ, ऊपर पतंग भी उड़ रही है। किधर है आयशा? उई, वो देखो ये हवा में पतंग उड़ रही है। Hours later. ये फाइनली हमारी लगी बैकग्राउंड। दैट्स ओके। ओश, लाइट चली गई है, अब क्या करें। लेकिन अभी काम करते हैं, शाम का टाइम हो गया, मैं ड्यूटी से भी वापस आया था तो इसको कंप्लीट किया है। तो चलें हम मोबाइल की लाइट से आपको दिखा देते हैं इसको क्या करना है। ये मोबाइल की लाइट के साथ आपको ये नज़र आ रहा होगा, मोबाइल का ये स्प्रे होता है पेंट, अपने एक्रेलिक लैकर जो है ना वो लेके आप इसके ऊपर कर सकते हैं, इसको फिक्स कर सकते हैं। वैसे जो फिक्सर आता है जो उधर से स्पेशली इस काम के लिए आता है वो काफ़ी कॉस्टली होता है, ये उससे काफ़ी सस्ता होता है, तकरीबन आधी कीमत में ये आपको मिल जाता है। तो इसको आपने तकरीबन 1 फीट की दूरी से आपने तकरीबन 1-1.5 फीट की दूरी से इसको इस तरह से आपने स्प्रे करना है। कोशिश करें इसको खुली जगह पे करें कहीं पे, ताकि ये आपका स्मेल इसके काफ़ी ज़्यादा होती है, अक्सर लोगों को इससे एलर्जी हो जाती है। ये मैंने लगा दिया, उस पर अच्छी तरह से आपने लेकर स्प्रे कर देना है। इस सबके ऑफिस में हम पहुंच गए हैं और अभी मैं उनकी जो पेंटिंग जो उनके सामने लेके जाएंगे, अंदर बैठे हुए डीपी साहब मेरा ख्याल है, तो हम अंदर जाते हैं, फिर उनका रिएक्शन नोट करते हैं कि कैसा होता है। चलें जी। सर ये आपकी कोशिश है छोटी सी सर, ये एक जो ना अचीवमेंट है आपकी जो है माशाल्लाह, पुलिस के अंदर आपका एक नाम है, पंजाब पुलिस के अंदर और यहाँ पे ट्रैफिक पुलिस के अंदर डीएसपी एज आ, मतलब जैसे इन्होंने प्रमोशन ली और जैसे ये नीचे से ऊपर आए, माशाल्लाह इनका एक नाम है। फारूक साहब जो हैं उनकी अचीवमेंट के एजाज़ में मैं समझता हूँ कि ये एक मोहब्बत भरा पैगाम है मेरी तरफ से एज आ आर्टिस्ट इनके लिए एक तमगा है। बाकी इनकी स्टोरी इनकी ज़ुबानी सुनते हैं बैठ के। चले जी आ जाए। बहुत शुक्रिया जी आपकी सर, माशाल्लाह एक स्ट्रगल है, एक
मशहूर हूँ, मैंने आपके साथ तब ड्यूटी की है जब आप 2011-12 में, मेरा नया नया था कि नया नया आए थे हम, और उसके बाद आपकी वो साया शफकत में रहे, वहाँ से सीखा, मेरे लिए वो बड़ा लर्निंग से पीरियड था। और उसके बाद फिर आपने माशाल्लाह वो सबसे आगे ट्रैफिक फोर्स में जब प्रमोशन हुई तो सबसे पहले आप माशाल्लाह एज आ DSP बने, और आपकी बड़ी स्ट्रगल है, बड़ी मेहनत है, आपका एक नाम है, और आप उसके बारे में थोड़ा सा बताएं कि आपके क्या क्या मेयारात हैं और कैसे आप मैनेज करते हैं प्रेशर को, और किस तरह से आपकी सारी स्ट्रगल रही। मेरा ख्याल है आपने शुरू में तो हमें ये होता ही नहीं था कि हमारी पत्नी प्रमोशन होगी या नहीं होगी या पता नहीं कहाँ तक जाएंगे, और उसके लिए माशाल्लाह आप जो हैं आज एग्जेक्टिव ग्रेड में हैं, और उसके लिए ऑब्वियसली एक बड़ा होता है ना कि एक निचले लेवल से आप ऊपर तक आए हैं। तो थोड़ा सा सर आप अपनी स्ट्रगल के बारे में बताएं, थोड़ी सी अपनी एक्सप्रेशन के बारे में बताएं कि क्या आप जो ना कैसा आप फील करते हैं अभी यहाँ पे बैठ के। पहले तो जी मैं आपका बहुत ज़्यादा मशहूर हूँ कि आपने मुझे इस काबिल समझा, और ये मेरे लिए एक सरप्राइज से कम नहीं है कि आपने मेरा एक पोर्ट्रेट जो है बनाया, क्योंकि आपका काम हम अक्सर देखते रहते हैं। बहुत बड़े बड़े जो लोग हैं, CM साहिबा हैं पंजाब, उनका इस तरह और काफ़ी लोगों के आपने पोर्ट्रेट्स बनाए, तो मेरे लिए भी एक एजाज़ से कम नहीं है कि आपने जो है मुझे इस काबिल समझा कि आपने मुझे ये पोर्ट्रेट मेरा बना के तो मुझे गिफ्ट किया। मैं पहले तो आपका बहुत शुक्रिया अदा करता हूँ। दूसरा, जो हमारी जो नेचर ऑफ जॉब है वो बहुत टफ है। पहले कुछ फिर भी मामलात इस तरह के थे कि आप ड्यूटी में से टाइम निकाल लेते थे। फॉर एग्जांपल जब हमने ड्यूटी का स्टार्ट किया तो मेरी जो पहली पोस्टिंग थी वो नियाज बेग, ठोकर नियाज बेग से हमने स्टार्ट लिया। तो उस वक्त भी मुझे याद है कि जब अक्सर कोई हमारा कोई सीनियर छुट्टी पर जाता था तो उनकी गैर मौजूदगी में जो हमारे जो DSP थे वहाँ पे, वो मुझे बतौर सेक्टर इंचार्ज रिस्पॉन्सिबिलिटी दे देते थे कि VIP मूवमेंट्स हैं या इस तरह के और बहुत सारे काम जो है। तो वह ऐसी शुरू से वो छाप लगी बतौर सेक्टर इंचार्ज की कि जब हम बतौर इंचार्ज जो है वो लगना शुरू हुए तो सबसे पहले मैं ट्रैफिक सेक्टर मिस्त्री शाह में इंचार्ज लगा। ये 2009 के बाद की बात है। वहाँ से फिर ऐसा वो सिलसिला चला कि फिर मुसलसल सेक्टर इंचार्ज प्रमोशन से पहले तक 2012 तक, बल्कि आपके साथ भी जो पोस्टिंग मेरी रही वो 2011 से 12 के दरमियान की थी, और वो एक बड़ा एक शानदार जो है वो पीरियड था कि सिटी के एरिया में बहुत सारे चैलेंजेस थे, बहुत सारे मामला थे इस तरह के जिनको हमने वहाँ पे जो है वो अचीव किया। और ग्रेजुअली अभी जो मौजूदा सूरत हाल है, जिस तरह ट्रैफिक जो है जिस तरह फ्लो में चल रही है या जो प्रेशर अभी मौजूदा है, उसको मैनेज करना हर बंदे के बस की बात नहीं है। अब ये गुलबर्ग का एरिया अगर आप ले लें जहाँ पे आजकल मेरी पोस्टिंग है, यहाँ पे बहुत ज़्यादा एक कह लें कि ये बिजनेस हब है, रेस्टोरेंट्स हैं, लोगों की आमदोरफ्त है, मुख्तलिफ स्कूल्स हैं, तो छुट्टी के टाइम में या बाकी औकात में इसको मैनेज करना किसी एक चैलेंज से कम नहीं है। और अल्हम्दुलिल्लाह जो सिटी ट्रैफिक पुलिस है, अभी लास्ट वीक हमारी 19th एनिवर्सरी भी थी। अल्लाह ताला ने बड़े एक अच्छे तरीके से हमारे जो है ये 19 साल जो है वो गुजारे, और उसका सिला एज प्रमोशन कह लें आप या बाकी, ये भी अल्लाह ताला का एक बहुत बड़ा इनाम है कि इतने बहुत सारे लोगों में से अल्लाह ताला ने हमें सेलेक्ट किया कि हमें इस काबिल समझा कि हम इस रिस्पॉन्सिबिलिटी को संभाल सकें, और एक गजटेड शीट पे हम आज बैठे हुए काम कर रहे हैं कि जिस तरह पहले हम जो है अपने सीनियर्स की इंस्ट्रक्शन लेते थे, तो अभी हम सुपरवाइजरी रोल में जो बाकी स्टाफ है उसको हम गाइड कर रहे होते हैं कि किस तरह उन्होंने ट्रैफिक उसको मैनेज करना है। अभी भी बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जो कि सीखने से ताल्लुक़ रखती हैं, क्योंकि जब तक आप किसी काम में कुछ जिद्दत अख्तियार नहीं करते तो वो उसमें वो एक कह लें कि जो चाम है वो नहीं होता। बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जिस तरह के लाहौर में ऑरेंज लाइन है, इस तरह अभी ये ग्रीन लाइन स्टार्ट हो रही है, या इसके अलावा ये ओवरहेड ब्रिजेस हैं, अंडरपासेस हैं, कंस्ट्रक्शन के हवाले से जो है वो बहुत सारी फैसिलिटीज़ गवर्नमेंट की तरफ से जो है वो उसमें बेहतरी लाई जा रही है। तो उससे ओवरऑल जो है एक तो जो ट्रैफिक है उसका बहाव बेहतर हुआ है, लोगों में जो सेफ्टी सिक्योरिटी है वो उसमें बेहतरी आई है। तो मुझे अल्लाह ताला से उम्मीद है कि इंशाल्लाह इन फ्यूचर इसमें मज़ीद हम बेहतरी लाएंगे
اور ابھی جو نئے بچے جو ٹریفک میں آ رہے ہیں ان کے لیے بھی بڑا ایک اچھا اسکوپ ہے اور مستقبل میں ان کو اس کا انشاءاللہ ان کی محنت کا ان کو ریوارڈ ملے گا. تھینک یو سو مچ سر. اچھا سر اس میں ایک بتائیں کہ آپ نے اتنی لمبی سروس کی ہے, 19 سال آپ کو ہو گئے ہیں, مجھے ایک ایسا مشکل ترین دن ڈیوٹی کے اندر آپ کیا سمجھتے ہیں کہ سب سے میرے لیے ایک تھا مشکل ترین واقعہ, مشکل ترین دن اس میں آپ کو لگا اور ریگریٹ ہوا ہو کہ یار یہ ڈیوٹی جو ہے نا یہ بڑی سخت ہو گئی ہے یا اس میں بڑا ہوتا ہے مشکل وقت؟ 12 مرتبہ اس قسم کی جو سچویشنز ہوئیں جس میں لا اینڈ آرڈر جو ہے کہ سچویشن کریٹ ہوئی جس میں آپ کو 2 دن تک تقریباً مسلسل جو ہے ڈیوٹی پہ رہنا پڑا, یعنی کہ ایک شہر میں ہوتے ہوئے اپنے گھر سے چند کلومیٹر کے فاصلے پہ ہونے کے باوجود 2 دن مجھے یاد ہے کہ ہم نے یہاں پہ جو ہے وہ ڈیوٹیز پہ گزارے ہیں. لیکن ہر دن جو ہے وہ ایک چیلنجنگ دن ہوتا ہے, اس میں آپ اپنے پرانے ایکسپیرینسز سے سیکھتے ہیں اور جو اس میں آپ جو تجربہ حاصل کرتے ہیں تو ان فیوچر آپ کو وہ بہت اس کے لیے مددگار ثابت ہوتا ہے. فار ایگزامپل اگر کسی جگہ پہ وہ ٹریفک کنجیشن بن گئی ہے, کوئی پرابلم آ گئی اور آپ نے اس کو سالو کیا ہے یا آپ نے اس کو مینیج کیا, تو ان فیوچر جب اس قسم کی سچویشن بنتی ہے تو آپ کو اس پہ اتنی محنت نہیں کرنی پڑتی, آپ اپنے پرانے ایکسپیرینس کی بیس پہ اس کو ایزیلی سالو کر لیتے ہیں. اچھا اس کے علاوہ دوسرا ایک کوشچن میرا ہے کہ آپ کے لیے سب سے خوشی کا دن آپ کو لگا ہو, ڈیفینیٹلی میرا خیال ہے کہ پروموشن والے دن جب آپ ایگزیکٹو اسکیل میں گئے ہیں وہ آپ کے لیے خوشی کا دن ہوا ہوگا, یا اس کے علاوہ آپ کو کیا لگتا ہے کہ آپ کے لیے سروس کے اندر یہ سب سے خوشی کا دن تھا؟ میرے لیے سروس کے اندر خوشی ڈیفینیٹلی پروموشن پہ آپ کو خوشی ہوتی ہے, لیکن جو حقیقی خوشی ہے انسان کو وہ کسی کی ہیلپ کر کے ہوتی ہے. تو اگر دوران ڈیوٹی کبھی اس قسم کی کوئی صورتحال ہوئی کہ کوئی شدید قسم کا ایکسیڈنٹ ہوا, آپ نے اس کو اچھے طریقے سے مینیج کیا, یا کسی کو آپ نے فرسٹ ایڈ دلوائی, اس کی آپ نے جو ہے وہ لائف سیو کی, تو میرا خیال ہے کہ وہ جو خوشی آپ اس وقت محسوس کرتے ہیں وہ اس خوشی سے کہیں زیادہ ہے, کیونکہ خدمت خلق جو ہے اسی میں ہی آپ کی جو ہے وہ عزت ہے, اور جو حقیقی خوشی آپ کو خدمت خلق کر کے محسوس ہوتی ہے وہ کسی اور دوسرے کام میں نہیں. بہت شکریہ بھائی, آپ نے سر بڑی اچھی ڈسکشن رہی. اچھا آپ کا کہنے کا مطلب یہ حقیقی یہی ہے کہ میں جو مجھے سورہ نمل کی وہ ایک آ گیا جس کا مفہوم ہے کہ اللہ رب العزت نے جب فرمایا کہ جب حضرت سلیمان علیہ السلام کا تخت آ رہا تھا ہوا کے اوپر اور اس کو لے کے آ رہے تھے, تو وہ ایک چونٹی کی گفتگو اللہ نے وہ سورہ نمل کے اندر بیان کی ہے کہ وہ ایک چونٹی اپنی دوسری چونٹیوں کو کہہ رہی تھی کہ ساری اپنی اپنی بلوں میں گھس جاؤ, حضرت سلیمان علیہ السلام کا تخت آ رہا ہے, ایسا نہ ہو کہ تم اس کے نیچے آ کے دب کے مر جاؤ. تو وہ بات اللہ کو اتنی پسند آئی کہ اس کے نام پہ اس سورہ کا نام رکھا اور اس کا ذکر کیا. تو بیسیکلی اس کے پیچھے جو ایک تھی وہ دوسروں کے لیے ایک جو تھی اس کے لیے فکر ہے, دوسروں کے لیے احساس ہے. تو بیسیکلی میں سمجھتا ہوں بینگ آفیسر یا ہم جو ڈسکشن ایک کر رہے ہیں ہمارا کام بھی کہیں نہ کہیں جا کے بلکہ بڑی حد تک اس سے ریلیٹ ہوتا ہے, کیونکہ روڈ کے اوپر جب ہم سب دیکھتے ہیں کہ جب کوئی بھی انسیڈنٹ ہو جاتا ہے خدا نخواستہ پینک صورتحال کریٹ ہو جاتی ہے, جب ٹریفک پھنس جاتی ہے تبھی ہم دیکھتے ہیں کہ لوگ کتنے وہ اپنے آپ کو بے بس اور مجبور سمجھتے ہیں. کسی روڈ پہ کسی چوک میں جب ٹریفک بلاکیج ہو جاتی ہے نا تو وہ اس کے لیے وہ جیل بن جاتی ہے, قید بن جاتی ہے. وہاں لوگوں کو جب ہم فیسیلیٹیٹ کر رہے ہوتے ہیں یا پھر کہیں پہ کوئی ایکسیڈنٹ ہو جاتا ہے, کوئی انسیڈنٹ ہو جاتا ہے تو لوگ ہیلپ لیس ہوتے ہیں, تو بجائے اس کے گھر والے آئیں ہم وہاں پہ چوک میں موجود ہوتے ہیں. تو ہماری بیسیکلی یہ وہی بات جو آپ کر رہے ہیں کہ لوگوں کی ہیلپ کر کے اور ان تک یہ ان کی مدد کر کے جو خوشی ملتی ہے اصل میں وہ سب سے بہتر خوشی ہوتی ہے. اور وہی ہے اصل میں یہ ہماری نیچر کے کلوز ہے. اللہ رب العزت نے ہمارے اندر ایک رکھا ہوا ایک سافٹ ویئر ایسا رکھا ہے کہ آپ کو اصل خوشی تب ملے گی جب آپ دوسروں کی مدد کریں گے. تو یہ ایک نیچرل ایک اندر سسٹم کے اندر رکھا ہوا ہے. تو ہوپ فلی آپ کوئی پیغام دینا چاہیں جو نہ لوگوں کے لیے یا پبلک کے لیے, اوبیسلی آپ ایک پوسٹ پہ بیٹھے ہوئے ہیں جہاں پہ, تو آپ پیغام دینا چاہیں کوئی تو آپ دے سکتے ہیں سر اس میں سیفٹی کے حوالے سے یا کوئی اس طرح کا پبلک میسج آپ ہماری جاب کے حوالے سے. سر ہماری جاب کے حوالے سے تو تمام شہریوں کے لیے میرا یہی میسج ہے کہ ٹریفک قوانین جو ہیں وہ ان کی سیفٹی اور سیکیورٹی کے لیے بنائے گئے ہیں. اگر ہم ان قوانین پہ عمل کریں گے تو اس کا الٹیمیٹ فائدہ جو ہے وہ ہماری ہی ذات کو ہوگا. ٹریفک پولیس سڑکوں پہ عوام کی خدمت کے لیے ہمہ وقت موجود ہے
ہماری یہی کوشش ہوتی ہے کہ جو شخص اپنے گھر سے کسی دفتر، کام، کاروبار، سیر تفریح کسی بھی مقصد کے لیے نکلا ہے، وہ جس طرح بخیر و عافیت گھر سے نکلا ہے اسی طرح بخیر و عافیت اپنے گھر کو واپس چلا جائے. تو میری شہریوں سے یہی التماس ہے کہ ٹریفک قوانین جو ہے وہ ان کی پابندی کریں اور اپنوں کا اور دوسروں کا بہت سارا خیال رکھیں. شکریہ. نہیں سر، بہت شکریہ. تھینک یو سو مچ. اوکے سر، تھینک یو سو مچ. جی سر، آپ کی محبت لو. یہ اس کی خوشبو جو ہے وہ آپ کو ہماری یاد دلاتی رہے گی. وہ ویسے ہی یاد دلاتی ہے اور وہی ہم یاد ہے ہماری یادوں میں اچھی طرح سے. یہ تھے ڈی ایس پی فاروق صاحب، فاروق رئیس، جو بڑے ہی زبردست قسم کے جو تھے آفیسر ہیں اور ہمارے بڑے اچھے کلیگ بھی ہیں. انہوں نے ٹریفک پولیس کے اندر بڑا کام کیا. اگر آپ کو یہ ولاگ اچھا لگا ہے تو ہمارے چینل کو لائک کریں، سبسکرائب کریں، شیئر کریں اور اس کو نہ بھولیں. ملتے ہیں ایک اور ولاگ میں، تب تک کے لیے.